ॐ गणनां त्वां गणपतिं गुं हवामहे प्रियाणां त्वां प्रियपतिं गुं हवामहे निधिनां त्वां निधिपतिं गुं हवामहे वसो मम स्वाहा इदं गणपतये ॐ गणनां त्वां गणपतिं गुं हवामहे प्रियाणां त्वां प्रियपतिं गुं हवामहे निधिनां त्वां निधिपतिं गुं हवामहे वसो मम स्वाहा इदं गणपतये ॐ गणनां त्वां गणपतिं गुं हवामहे प्रियाणां त्वां प्रियपतिं गुं हवामहे निधिनां त्वां निधिपतिं गुं हवामहे वसो मम स्वाहा इदं गणपतये ॐ गणनां त्वां गणपतिं गुं हवामहे प्रियाणां त्वां प्रियपतिं गुं हवामहे निधिनां त्वां निधिपतिं गुं हवामहे वसो मम स्वाहा इदं गणपतये ॐ गणनां त्वां गणपतिं गुं हवामहे प्रियाणां त्वां प्रियपतिं गुं हवामहे निधिनां त्वां निधिपतिं गुं हवामहे वसो मम स्वाहा इदं गणपतये ॐ गणनां त्वां गणपतिं गुं हवामहे प्रियाणां त्वां प्रियपतिं गुं हवामहे निधिनां त्वां निधिपतिं गुं हवामहे वसो मम स्वाहा इदं गणपतये नमः ॐ गणनां त्वां गणपतिं गुं हवामहे प्रियाणां त्वां प्रियपतिं गुं हवामहे निधिनां त्वां निधिपतिं गुं हवामहे वसो मम स्वाहा इदं गणपतये।